अज्ज तुं'दे कन्नै कुछ शेयर करना चाह्न्नी आं। में कुछ लाइनां लिखियां, ओह् सुनने आं। जी हां, में इक नारी हां, में रीत प्रीत ते तीज हां, में त्यौहार ते व्यवहार हां, में प्यार ते दुलार हां, में शक्तिशाली ते स्वाभिमानी हां, में कोमल हां तां कठोर बी हां, में धुप्प हां तां छां बी हां, में इक घर दा श्रृंगार बी हां, में जननी हां तां यशोदा बी हां, में अपने बाबुल दा अभिमान हां, दो घरां दा मान ते सम्मान हां, में रण च हां ते में घर च बी हां, में अक्खां नीमियां करियै शरमाना, पैर बंदना बी जाननी आं ते में तलवार चुक्कियै लड़ना बी जाननी आं। में निर्भय, सीता, सावित्री ते झांसी दी रानी हां। में बड़ी कलाकारी हां। जी हां, में बड़ी कलाकारी हां, क्योंकि में इक नारी हां। ते एह् नारी दे भिन्न-भिन्न रूप, जिसी सारे असें पहचानने दी जरूरत ऐ। ते मेरा अज्ज दे ध्याड़े तुसें सारे इ'यो सनेहा ऐ कि अपने-अपने क्षेत्र च खूब तरक्कियां करो, हसदे बसदे र'वो ते किसी बी चुनौती जां हडल तो घबराना निं, क्योंकि चुनौतियें दा अगला नांऽ नारी ऐ ते नारी शक्ति बड़ी महान ऐ। Once again, happy International Women's Day, everyone. Thank you.